भैया हम सिंगर दिलेर दीवाना यूपी जिला सिद्धार्थनगर से आप सभी भाई लोगन के पैर छू के प्रणाम करतानी। और कोरोना महामारी के कठिन समय में देखिए को औरत देवी माई के मंदिर में जाके माई से कहा दिया अपना ड्राइवर पति खातिर विनती प्रार्थना करतिया। और ए भैया कौना भाव में कैसे कहलस आई सुनिए। कोरोना से बचाई कोरोना से बचाई म्यूजिक बाय नितेश निराला, गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बोईसर। घर वाला के सुना सुना मिले न चैन मनवा के, घर वाला के सुना सुना मिले न चैन मनवा के। कोरोना से बचाई कोरोना से बचाई कोरोना से बचाई माई गई बरवा सा जनवा के। कोरोना से बचाई माई गई बरवा सा जनवा के। घर वाला के सुना सुना मिले न चैन मनवा के, घर वाला के सुना सुना मिले न चैन मनवा के। कोरोना से बचाई कोरोना से बचाई माई गई बरवा सा जनवा के। कोरोना से बचाई माई गई बरवा सा जनवा के। कोरोना से बचाई कोरोना से बचाई माई गई बरवा सा जनवा के। बावे मजबूर गरीबी कैले बावे दूर हो, राखी सलामत माई मंगिया के से नूर हो, मंगिया के से नूर हो। हम बावे मजबूर गरीबी कैले बावे दूर हो, राखी सलामत माई मंगिया के से नूर हो। तोहरे दुआरिया रोइल मैया टूटे नदी हयर मनवा के। तोहरे दुआरिया रोइल मैया टूटे नदी हयर मनवा के। कोरोना से बचाई कोरोना से बचाई माई गई बरवा सा जनवा के। कोरोना से बचाई माई गई बरवा सा जनवा के। कोरोना से बचाई तोहर कृपा से जहिया सैया आई है हारे, सांगे उनके लेके आई दर्शन मैया करे माई हो। तोहर कृपा से जहिया सैया आई है हारे, सांगे उनके लेके आई दर्शन मैया करे। नरियल फोड़ाई चुनरी ओढ़ाई मिली करर तब जनवा के। नरियल फोड़ाई चुनरी ओढ़ाई मिली करर तब जनवा के। कोरोना से बचाई कोरोना से बचाई माई गई बरवा सा जनवा के। कोरोना से बचाई माई गई बरवा सा
साजनवा के कोरोना से बचैहा। डीजे कादी डीजे कादी डीजे कोरोना से बचैहा। ओनाही के चिंता में ता पूरा परिवार बा, नित्य से निराला पिया बहुत लाचार बा। ओनाही के चिंता में ता पूरा परिवार बा, नित्य से निराला पिया बहुत लाचार बा। अचरा उड़ैहा ये हो मैया अपना दिल दीवनवा के, अचरा उड़ैहा ये हो मैया अपना दिल दीवनवा के कोरोना से बचैहा। कोरोना से बचैहा माई ड्राइवरवा साजनवा के कोरोना से बचैहा। माई ड्राइवरवा साजनवा के कोरोना से